गार्जियन बाटे जेकर पहले दूसरा तीसरा बच्चा रहेला वो लोग के तो अच्छा से समझ में आ जाएगा कि किधर बच्चा के ख्याल रखे के बा। अभी जैसे ठंडा के मौसम आ गए, लोग घर में नया बच्चा बाटे, तो एकदम सबसे पहला जो चीज जरूरी बाटे वो ठंडा से बचावल। हाइपोथर्मिया छोटा बच्चा खातिर बहुत एक तरह से जानलेवा चीज हो जाला, स्पेशली वो बच्चा के जौना का वजन 2.5 किलो से कम बाटे, या टाइम से जौन पहले बच्चा पैदा हो जाला कि प्री मेच्योर बच्चा या IUGR बोलल जाला। माँ के पेट में ग्रोथ अच्छा से ना होखला ओकरा के बोलल जाला इंट्रा यूट्राइन ग्रोथ रिटार्डेशन। तो वो सब बच्चा के तनी ज्यादा ही ख्याल रखे के बाद बच्चा के एकदम रुआ अगर जब भी ठंडा मौसम बाटे तो अपना सीना से लगा के माँ दादा दादी मम्मी पापा केहू भी रख, जना कि कंगारू मदर केयर बोलल जाला। रूम में कम से कम इंटरलॉक करे, मैक्सिमम मतलब मिनिमम लोग बच्चा के हैंडलिंग करे, 1 से 2 आदमी ही हैंडलिंग करे, या कि जे भी बच्चा के छुई इन्फेक्शन लेके आवेला। तो कम से कम लोग आई बच्चा के छुई तो इन्फेक्शन कम हुई। साथे बच्चा के एकदम हर 2 घंटा 2 घंटा 3 घंटा में फीडिंग करावे के बा। जब भी बच्चा के फीडिंग कराए में फीडिंग करेला के बाद एकदम पीठ पर थपकी लगावे के बा बैठा के, जना के बर्पिंग बोलल जाला। वो बर्पिंग 10 से 15 मिनट तक करें। बहुत मान लो ये चीज में लापरवाही बरते ला लो कि दिन में तो बर्पिंग कर ले ला लो, रात में ठीक से ना कर पाए ला लो, कहे कि नींद लगेला दूध पिया के सुला देला, तो फिर वो बच्चे के कंप्लेन रही कि हमार बच्चा बार बार उल्टी करत हटे। ई सब चीज के प्रॉब्लम लोग के रहेला। वह बर्पिंग हमेशा ढका दिलावे के बाद सुलावे टाइम में बच्चा के माथा पीठ तनी सा हाइट में रखे के बाद बेड से, तो ओकरा से होखेला कि उल्टी उल्टी कम होखेला, रिकर्सिटेशन ना होई तो उल्टी ना होई। बच्चा के जन होला टाइम टाइम पर वैक्सीन दिवावे के बाद जन टीकाकरण बोलल जाला, बच्चा के ही सब बचाव कइल जाला। पहले स्टार्टिंग के 2 महीने बच्चा तनी ज्यादा फीड करेला, तो वो 8 से 12 बार दिन भर में फीड करावे के बाद, और वो हर 2 घंटे या 3 घंटा में फीड करा सके, मिनिमम 2 घंटा। बहुत जल्दी जल्दी भी फीड नहीं करावे के, फीड करेला से बच्चा उल्टी करे लगेला। कहीं हमनी के दूध के एटलीस्ट 2 घंटा टाइम देवे के बाद एब्डोमेन के डाइजेस्ट करेगा। एकदम बच्चे का ध्यान रखिएगा हर 2 घंटा में या फिर 3 घंटा में फीडिंग कराई तो ज्यादा बढ़िया रहे। जब भी फीडिंग कराई बच्चा के बर्पिंग करेगा, जब ढकार दिवावल बोलल जाला, तो ओकरा खातिर वो हल्का सा बेंड करके बच्चा के पीठ पर धीरे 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 10 से 15 मिनट तक थपकी लगावे के बाद जब बच्चा बर्प कर ले तब फिर वो ओकरा के सुता सके। तो एकरा से बच्चे का डाइजेशन भी बढ़िया हुई, उल्टी ना हो, सब चीज के प्रॉब्लम ना हो खिला जी। पहला 6 महीना तक बच्चा के सिर्फ माँ के दूध, कोशिश ये करी कि बाहर के कुछ ना दिया। 6 महीना तक सिर्फ माँ के दूध। बाकी 6 महीने के बाद फिर हमने के वीनिंग जो बोलल जाला स्टार्ट करेंगे। वीनिंग में रुआ सीरियल्स दे सके नहीं, जो में चावल दाल, दाल के पानी बोलल जाला, दाल पानी बच्चा खाए लगे तो फिर ओकरा बाद फ्रूट्स के जो प्यूरी बना के दिया जाला, रुआ केला के सेव के, ये सब की प्यूरी बना के, सूजी के हलवा बना के, ये सब चीज बच्चा के रुआ खिला सकत है। मेनली बच्चा हो खेला कम खाला तो अगर हमनी के न्यूट्रिशन पर ज्यादा ध्यान देवे के बा। कोई भी बच्चे बा मिनिमम 2 साल तक मल्टीविटामिन और विटामिन D3 के ड्रॉप सप्लीमेंट करे के बा। या अगर बच्चा प्रीटर्म बच्चे या अपने टाइम से पहले पैदा भइल बा, या बहुत बच्चा के न्यूट्रिशनल डिफिशियंसी रहेला, यानी जौन बच्चा ग्रोथ नहीं कर पाओ, जना के ग्रोथ स्लो बा, या पहला 3 4 5 महीना बहुत अच्छा से लोग ख्याल नहीं कैले, बच्चा के वजन नहीं बढ़ा, फिर वो लोग में डबल डोज में जन विटामिन D3 हो गया ओकरा के 800 इंटरनेशनल यूनिट देवे के रहेला लगातार 2 साल तक। ये सब चीज के ध्यान रखे के बा बच्चा। बच्चा एगो नॉर्मल रोएला, एगो जैसे 1 1.5 महीने के बाद बच्चा हो जाला तो लोग लाइट रिफ्लेक्स आ कर जाला, बहुत कुछ होखेला, घूमे खातिर भी बाहर रोई, अंधेरा कर दे रूम में तब भी रोई, तो वो नॉर्मल क्राई होखेला। एगो भूख खातिर होखेला, हमनी के रूटिंग रिफ्लेक्स होखेला। तो जे भी देखेला बच्चा ओकरा समझ में आई, जब देखे कि बच्चा के भूख लग गई बा, तो जैसे 2 2.5 3 महीने के बाद एगो सकिंग रिफ्लेक्स आ जाला, बच्चा सीधा अपन उंगली मुंह में लेके चल जाई, या फिर कुछ भी अगर मुंह के पास सटी तो बच्चा ओकरा के रूटिंग रिफ्लेक्स बोला जाला, खींच के मुंह में दूध पिए के कोशिश करेला बच्चा। तो रोज समझ में आ जाए कि दूध ऐसे बच्चा के पेट भी जन होखेला, फीडिंग करने के बाद एकदम रोज फुल लगी, पेट फुलल फुलल लगी। जैसे 2 घंटा 3 घंटा हो जाए तो बच्चा के पेट एकदम नॉर्मल हो जाए, तो समझ में आ जाए कि बच्चे का भूख लग गई हो। जब बच्चा बाटे नॉर्मल बच्चा जन्म से लेके 1 से 1.5 महीने तक लगभग 17 से 18 घंटे डेली सुतेला। बच्चा एकदम अगर फुल फीड बाटे, बच्चा दूध पी ली भर पेट भर पिए रही तो आराम से 2 घंटा 3 घंटा सुतेला। बहुत पेशेंट आवेला लोग कंप्लेन कर लगा हमारे बच्चा तो उठते नहीं है, दूध नहीं है पिए। उमें रहे ना बच्चा, बहुत बच्चा के अगर 2 घंटा 3 घंटा आराम से सुते दी, अगर कोनो बच्चा ज्यादा सुता था तो बीच में उठा के एटलीस्ट 3 घंटे में एक बार दूध पिला देवे के बाद 1 1.5 महीने के बाद फिर बहुत लोग के कंप्लेन आने लगा बच्चा दूध हमार सोते नहीं है। बच्चा लोग नॉर्मली 1.5 महीने के बाद स्लीपिंग पैटर्न चेंज होके वो लोग रात में 12 बजे से लेके स्पेशली 5 बजे सुबह तक एगो नॉर्मल फिजियोलॉजी होखेला, बच्चा लोग वो टाइम में जागेला। तो वो टाइम में लोग बहुत लोग डर के आ जाला डॉक्टर के लगे कि हमारे बच्चा रात में सूतत नहीं के, बहुत रोता है। उनमें हुई कि वो जब पेरेंट्स से पूछे में माँ लोग के बोले
कि बच्चा के गोदी मिलेला पर चुप हो जाला तो एकदम कई लोग हाँ वो टाइम में तो एकदम चुप हो जाई। तो मेनली होखेला कि बच्चा अपना मतलब पेरेंट्स के क्लोज जाए के चाहेला ह्यूमन कॉन्टेक्ट खातिर। माँ पापा के भी गोदी मिलेली बच्चा चुप रहेला, वो लोग के तनी सा ही रात में जागे के प्रॉब्लम रहेला बच्चा लोग के। 6 महीने के बाद हमनी के जब बच्चा के बाटे कि वो विनिंग स्टार्ट करे के बाद आजकल तो मार्केट में बहुत सारा ब्रांड भी अवेलेबल बाटे, तो वो सब स्टार्ट कर सकेनी। जैसे दलिया और चावल के भी कॉम्बिनेशन मार्केट में अवेलेबल बा, बहुत ब्रांड के नाम से बाटे। सबसे बढ़िया बा कि वो अपन घर के बनावल चावल दाल रोटी दूध ये सब चीज बाटे। सूजी के हलवा बना के, एप्पल के सेव के हल्का गर्म पानी में बॉईल करके प्यूरी बना के, केला दूध ये सब चीज बाटे के जैसे दिन में 3 से 4 बार सॉलिड फूड खियावे के आदत लगावे के बा बच्चा के। जहां तक टीकाकरण के सवाल बा, हमनी के बच्चा जैसे पैदा होखेला तो जौन 0 डोज वैक्सीन बोलल जाला डे 1 में अगर बच्चा फिट कर लेता तो तुरंत ओकरा बाद बीसीजी बोलल जाला जौन ट्यूबरक्लोसिस खातिर लागेला। ओकरा बाद एगो हेपेटाइटिस बी के इंजेक्शन लागेला, एगो पोलियो का ड्रॉप पियावल जाला। ये 0 डोज बोलल जाला। ये पहला 3 दिन में लाग जाए तो बेटर हटे। बहुत बच्चा लोग माँ लोग होखेला जो हेपेटाइटिस बी इन्फेक्शन रहेला जेकरा, वो लोग के कंडीशन में होखेला कि एकदम बच्चा पैदा होते हेपेटाइटिस बी अर्जेंटली लाग जाए के चाहिए। बाकी इतना कोनो हार्ड एंड फास्ट नहीं है, वो 2-3 दिन में भी लगा सके। बाकी ओकरा बाद जब अलग नेक्स्ट वैक्सीन होखेला तो 1.5 महीना पे होखेला। 6 हफ्ता 10 सप्ताह 14 सप्ताह में ये सब चीज वैक्सीन लागेला। बहुत लोग ई रहेला डाउट रहेला कि डायपर पहनले से दिक्कत होखेला। डायपर बहुत अच्छा चीज होखेला अगर वो टाइमली चेंज करता नहीं तब। डायपर से प्रॉब्लम तब होखेला जब वो डायपर गीला छोड़ दे बनी, डायपर बच्चा पेशाब करत जाता पेशाब भर गई पूरा डायपर रुआ छोड़ ले बनी तो दिक्कत हुई। डायपर अगर वो पहनावत नहीं, अगर कभी ठंडा के मौसम में बच्चा 2 घंटा में भी डायपर फुल कर दी तो रुआ चेंज कर लेगा। जब भी रो लगे फुल हो गया डायपर के वजन बहुत ज्यादा बढ़ गई, वो 200-250 ग्राम से ज्यादा का वजन हो गया 150 ग्राम से ज्यादा, तो चेंज कर देगा। नॉर्मली वो 6 घंटा में चेंज करके पूरा है। अगर वो 6-6 घंटा में डायपर चेंज कर देनी कोनो बच्चे के रैश ना हो ज्यादा, बच्चा के ठंडा ना लगी, ये सब चीज बढ़िया रहेगा। बच्चे के पैदा भइले के बाद हमनी के इंतजार करे के बाद जब तक बच्चे के नाभि नहीं गिर जात तब तक बच्चे के नहीं नहवावे के। बहुत लोग के रहेला कंफ्यूजन की नहवावन बा। बहुत लोग हमनी के बच्चा हमनी के देखे नहीं की 6ठा 5वां दिन लेके आवे लोग, कफ कोल्ड बच्चा के हो जाला एकदम 2-3 दिन में लोग रिचुअल्स की वजह से नहवावे स्टार्ट कर देला। ये सब चीज अवॉइड करे के बाद बच्चा के जब नाभि गिर जाए ओकरा बाद बच्चा के नहवावे स्टार्ट करे के बाद अगर मौसम ठीक बा तो डेली नहला सकता नहीं बच्चा के। अगर ठंडा बाटे तो कोशिश करके एक दिन नहला दी, एक दिन हल्का गर्म कपड़ा करके बच्चा के पानी में भिंगा के पोंछ ली। नहवावे में भी एकदम बच्चा के ध्यान रखे के बाटे रुआ एकदम नहवाई तो एक आदमी साथे साथे तौलिया लेके जस्ट होके कि बच्चा के इंतजार नहीं करे कि बच्चा के तुरंत ड्राई कर ले। सबसे पहला जो होकेला बच्चा के सर ड्राई करे कराए, लेकिन बच्चा के जो मैक्सिमम वेट होकेला वो ऑलमोस्ट 45% बच्चा के सर के वजन होकेला। तो हमनी के सबसे ज्यादा हीट लॉस सर से होकेला। तो बच्चे लोग बहुत लोग माँ वही बोले बच्चा के माथा ये सब गर्म रहेला बाकी ठंडा रहेला, तो बच्चा के एकदम तुरंत सर पोंछ ले बाकी देह पोंछ के कपड़ा में लपेट ले। बच्चा के ध्यान रखे बताइए एकदम जिससे रोग लगे। अगर नवजात बच्चा बाटे तो एकदम एकदम ये कोशिश जरूर करेगा कि ना एक आदमी के बच्चा के पास में रहे। एक सबसे बड़ा ये जैसे उल्टी का प्रॉब्लम होखेला, बहुत बच्चा जो होखेला कि कभी पीला के बाद आधा घंटा में 10 मिनट में उल्टी कर देला, वो टाइम में जे भी रहेला तुरंत बच्चे के मुंह आंख नाक साफ कर लेला। हर पीडियाट्रिशियन साल में जरूर 2 से 3 गो बच्चा ऐसा देखेला कि जो उल्टी करके एस्पिरेट कर लेला, निमोनिया हो जाला या बच्चा एकदम ब्रॉड डेड पहुंचेला। जी एगो दूसरा चीज होखेला बॉटल फीडिंग। बॉटल फीडिंग हमनी के ऐसे मना कर जाला कि जब भी लोग बॉटल में अगर दूध पिला देना उल्टा करके छोड़ दे दूध टपकत रहेला। बाकी लोग के आदत का होखेला दूध पकड़ा के बच्चा के अपन काम में बिजी हो जाए। अब बच्चा के जैसे पेट भरी ओकरा नींद आ जाला, बच्चा सुत जाई ओमे होखेला कि बच्चा फिर वो नींबू दूध टपक के पूरा पेट में सांस में फेफड़ा में चल जाला, ओमे बच्चा खराब होकर के डर रहेला। उससे हर पीडियाट्रिशियन बोलेन कि रो बॉटल फीडिंग नहीं करेगा। दूसरा चीज होखेला कि बॉटल फीडिंग करेला से बहुत बच्चा लोग के बार बार इन्फेक्शन लगेला, क्योंकि बहुत भी लोग होखेला केहू 4 गो 8 गो बॉटल ना रखेला, 1-2 गो बॉटल से सब कोई के थोड़ा बहुत आलसपन होखेला या बिजी होई तो वही में फिर दूध डाली लो फिर पिला दी लो फिर दूध डाली लो, या कहीं गई नहीं रास्ता में तो उससे इन्फेक्शन लग गई फिर डॉक्टर के लगे पहुंच के पूछे ला लोग डॉक्टर साहब हमारे बच्चे बार बार बीमार कैसे पड़ जाता है। तो समझेला फिर लोग बात समझे में तनी सा मुश्किल होखेला लोग।